तई प्यारो को लेवल आ वो अंगनो लीप लेवल खुदे निहुर के मरचा तुरे ये भाई ये कौन चीज को ला तने सुगर मेरा रोका हो ये किसी आई और तुम कहती ना रहने भैया लेकिन बात रोवेला ना कहब तब बात रोवेला कमलेश हुए न इनका नाम कमलेश इनका एगो भाई बड़े उनको बमलेश नाम हाफ मेंटल हाँ तो ये तो ब्यास न हो गई वो साइकिल के दुकान पहले बारे पंचर उंचर साटेल हां सौ तेला अब कुछ हम नहीं जाना अलग बदल बमलेश भैया के बियाह भाई जब बियाह शादी में बोलले बने तो यह चले यह चर्चा हो बियाह भाई सुहाग रात के दिन गइले मेहरारू इंतजार में बियाह की राजा जी आई हैं आइए अपन जाके बमलेश भैया एकदम जाते जाते मौगी के लागल कपड़वा खोल चीर तब मौगियो खुश बिया के जाए तो सुहाग रात होइले ह आ कपड़ा उतारते बारे का मतलब कि अपन ड्यूटी पर ठीक बारे आतले पूरा कपड़वा खोल के आय आंगना में एगो टॉप में पानी धोई रहले जाके मौगी के ओइ जा लगले डुबावे मौगी कलस की का करता रह सुहाग रात के दिन के हुई है मेहरारू संगे करेला ओइला पूरा कपड़ा खोल देला लगल पानी में उघारे निघारे क डुबावे कहले के चुप रह तोरा ना बुझाई हम जीवन भर पंचर सट लेबे जब ले हम पानी में ना डुबाइब हमरा छेदबे न हां देखा तनी के पहला छेद के कोनो कोंची से कोइले अरे बहुत बोला अरे आई त तनी आई बाबा ले चल तनी गीत संगीत में ब्याते जी हंस हंस सावरिया सावरिया तीन गो गीत गौले है ना फर्स्ट गौला है तो तू अपने तीन गो के जवाब तीन गो से लिया जाती अपना तीन गो के जवाब तीन गो से लिया यही में छोड़ के मोचिया ऐठा तरे ओसन त हमर तो उज्जात बनावल बा ऐठे वाला तब का तू लो ऐठब के का जेकर कटब वो मालिक मालिक ऐसे ऐठब न ऐसे ठीक रही त ठीक लागे देखिए है ना बाहर निकल तू रिम जी केहू पूछ रखे लगा देहियो पलका दी मलिकार ए रिम जी सुन कटनी करे चल चलो चलो ना त देखनी कि भयो हमरा खिसियाई रहल तब का अब भौजइयो खिसियाई रहल कुछ कहलस का हो जाई भौजइया त गाड़ी देत रहले कि निस्तनिया ना जाई तो हमहु ना जाई उतान घर के हिया त गाड़ी देलस से त बर्दाश्त क गइनी है
लेकिन जब हई भाई हमार जब कहले हैं कि इनका मेहरारू के बच्चेदानी के ऑपरेशन भइल बा तो हमरा ठीक ना लागल। अब चल ना तो अब और लोग कुछ बोली इज्जत चाहत रु तो कटनी करे चल। हां जय दी भौजैया गणी बेटा बियल बिया हिया के हमनी के पटीदारी करतनी ई मेहरारू के हाल का जानी जे खुदे अपन मेहरारू के जरा के मुआ देल। अरे बाप ई मेहरारू वाला बनत रे और भौजैया हमार पटीदारी करतिया ऊ का जानी ऊ हमरा के बाजिन कहतिया जे खुदे लइका खरीद के हॉस्टल में पढ़ावतिया। हमार शौक नहीं खे गड़बेटा बियैला के हम बाजिले रह जाए मुठी हम दूसर के लइका पोस ले खरीद के लइका हमरा से ना पोसाई। अरे यहाँ देखो भौजाई के हमरा कुछ मत बोला मलिका बहुत तपस्या के दूसरे भौजाई मलिका रोका हो दूसरा खेला के बाकी अभी कितना प्रेमी भाई बारे बड़ भाई हमें कहतर की चल उ भाई ह खेत में जाई तब खाई। अच्छा ठीक बा हम ऊपर हमारी के दूसरा के चोदल थोड़े खेला। अरे ना बाबा साहब चुप रह जा। मलिका यहाँ गाड़ी मारे के खेत में छोड़ावे के पहले आई पहले फास्ट की तब ना गए अब पहले चॉय चॉय के गीत गाए।